हाँ तो ये भैया लोग अगर बियाह करे के होई नु तो अपना वाली से करी हलो, काहे से कि दूसरा केहू के वाली से बाबूजी तो कराइए देले। मैंने समझ जाई कि हमारा बाबूजी के बियाह के टेंशन थोड़ी बा, उनकरा नु खाली दहेज के टेंशन बा। का बताएंगे बाबूजी हमार सोचे कि अगर दहेज में 5-6 लाख रुपया मिल जाई तो जौन और बांधे खेतवा धराइल बनू तो छूट जाई। यही से उनकरा हमारा बारे में कौनो टेंशन नहीं है, उनकरा खाली माल पताई मिल जा और लड़का आई बेचा जाओ। मने बुझ जाइए भैया लोग, आज कल है लड़कन के फील के केहू बुझत नहीं है, एकनी के फील के तो राइस मिल में डाल के आ पेरा जाता वे। आजकल देखते बानी कि प्यार 100 में से 100% लड़का लड़की करता रहे, बाकी बियाह थोड़ी होता, बियाह दूसरे वालिए से होता वे। मने समझ जाइए भैया लोग, अपना वाली से बियाह करे खातिर काली माई से लेके बरम बाबा तक सब केहू के रोज जल चढ़ावल जाता, लड्डू चढ़ावल जाता। बाकी का बताई बियाह दूसरे केहू वाली से होता। ना काली माई नजर फेरता रही और ना बरम बाबा अपन आँख खोलता रहे। अरे सब कोई धइल बाबूजी दहेज लेके बर्बाद कर देता रहे। लड़का लोग तो बर्बाद होते ही बाड़ा लो, आ लड़की लोग के का बताई उहो प्यार क के आ दूसरे से बियाह करे लागतारी लो। मने समझ जाए कि जे जानू कहत रहे नु उहे जब कार्ड भेजतारी तो ससुरा हार्डे फेल हो जाता। अब का बताइए भैया लोग कि हम सपना देखत रहनी जावना से बियाह करे खातिर, आज उहे मेकअप के तैयार बिया दूसरा केहू के डोली में चढ़े खातिर। लड़का सबके जिंदगी में इहे रह गइल बा, जानू के काटावता और उनकरा बियाह में जाके आ पूरी पुलाव खाता रहलू।